एक घर में एक कनी ओकर गोड़ नी माढ़े, ए कहाँ आथे मोला समझ में नहीं आथे, कहाँ जाथे। अरे घर में एको कनी चाय ना पानी ना खाना न कहीं, अरे एती तेती बुलत रथे। अउ ये टूरा ह गे हे जयंती बर, अभी ले नहीं आए हे। अब ये छोकरी ल देख ले, समझना तो चाहिए, ओकर दई घर गे हे, अतका जान ले, उंकर मन के आए के बेरा घलुक नहीं हे। अब मैं कमा कमा के मरत हंव, अब ये जंजालिन गतर के कहाँ गे हे कथंव। ए इंद्रा। या काय भैया, काय गा? अरे तोर भौजी ल देखे हस का जी? भौजी ह तो हे जाहूं कहत रहिस जी। कहाँ? ओ दू तीन झन रहिन ओमन ह। हाँ। अउ बासिन। बासिन? हाँ। काबर जी? ओ उहाँ मड़ई हे का? मड़ई हे? हाँ हो, त अभी बेरा हे, त कनी देख के आ जाबो, अइसे कि कहत रहिन। ओकर तो मड़ई दहा चिंता हे, मोर चिंता नहीं हे। मैं मरत हों मोर मारे, ओ दहा ले आए हों, एक कप चाय तो रतिस यार, घर में खाना घलुक नहीं हे। त ओ पूरा तारा वारा देख चल दे होही। चलथंव देखथंव मैं। ए टूरा ल देख ले, अभी तक ले आए के बेरा नहीं हे। का बताओ रे, अइसे लागत हे जी ह, पोटा लफ लफ करत हे इहाँ भूख के मारे। अरे जंजालिन गतर के कहाँ गे हे कथों, आ ले ले आ तो बदे हे मार ह तइसे लागत हे। अब भैया बाप रे। खुश रह, खुश रह भाई। अउ छोकरी ले छोड़ के आगे का जी? आत हे, आत हे। कहाँ हे? वो दे सामान मन ल पकड़ के आत हे गा, मैं बस ले उतरे हूँ, लिफ्ट लेके आ गया हूँ। अरे का गोठियाव? हाँ। तोर भौजी ये घर में एक कन पैर नी मढ़ा हे, भूख के मारे मरत हंव, न चाय न पानी के। कहाँ गे हे आन दे ओला? आज तोला चटनी बना के पीसिहूँ तइसे लागत हे। त कहाँ गे हे ते नहीं जानत ह जी? अरे मोला बगैर पूछे गे हे यार आज। या। का जी? त आतेच होही गा, परोसी वरोसी घर गे होही काकरो घर। ओकर परोसी ला त आज परोसहूँ ओला। कतका खही तेल खाओ। देख भाई, घर में वो कली नहीं मताते हैं। अई पांव परत हंव भैया। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ये दे, ये मन आगे। अई पांव परत हंव दीदी। खुशी रह बहिनी। काय हो, काकर बर चिल्लावत हस? काकर बर चिल्लात हंव, तोर बर चिल्लात हंव। का बर मोर बर चिल्लात हस? का करे हंव तेला बता। हाँ, का करे हस? मैं तोला पूछथंव। कैसे? अतका बीच बाजार में खोज डारेंव तोला, अउ कति मिठाई करा ते छुपे रहे रे? त तोला कोन बाजार में खोजे कहात हों? त ते कहाँ गे रहे हो? मैं मंदिर गे रहे पूजा करे ला। या, मैं ह तोला वह बाजार दहा, वो इंद्रा टूरा किस बाजार में वह रसगुल्ला लेथे कहाथे, त उही दहा चल दे रहे हो। ते कैसे ओती गे रहे? कहाँ गे रहे हो? ते नी जानबे कहाँ गे रहे तेला? टार वो, का गोठियाथस? अरे जवानी हे, बुढ़ापा आ गे, तेहर कहाथस वो दुनियादारी। कोला गुपचुप खवावत रहे हस? छोड़ ना। हैं? ए सुन न पगली। आए। एक ठे बात हे। अरे मोर मन के घर में रथों ना, अभिलाषा रथे। आज 5 साल हो गे तोला आए, एक झिन लइका नहीं पगली। हाँ जी। अउ हमर 3 साल हो गे हमर छोटे मन लाने, उकरो लोग लइका नहीं हे। मोर मन हा अइसे लगथे घर में अतका कमाथन, दौलत कमाथन, हमन नाम कमाथन, कतका सुनता हे सबो झिन के, है ना? लेकिन कोई काम नहीं आए। तब मैं एक ठा बात सोचे रहे हों। का बात हे जी? अरे ये दे, मेला के घलुक दिन हे। हाँ जी। अउ इही बीच में कथा कहवा देतेन, अउ पोको पंडित, हाँ। कोमा वाले। हाँ जी। त वो हर हाथ वाथ ला छूथे तो हो सकथे भगवान के महिमा तो हमरो घर कनहू फूल फूट जातिस कहिके सोचत रहे हों। बने कहात हस जी, घर में पूजा घलो करवा लेबो, अउ घर के सुख शांति घलो अब चल जाही जी। ये दे, त ये बात ला छोटे भाई ला बताहूं कहि कहत रहे तो तोला मैं खोजत रहे, काबर तोर हमर सुनता रही। अरे ननपन के माँ बाप ह खतम हो गे हे। अरे बाप कहन त दई कहन ते, है नहीं? हाँ जी। अब हमन ओला पोसत पालत हन, एक बेटा के बरोबर हे, तो ये सुनता ला बना लेतेन कहत रहे हंव। हाँ जी, सही बात कहत हस तेहा। जा छोटी ला बता देते। जा न बुलाबे। गुड्डू। हाँ भाभी। ओदे तोर भैया बलावत हे वा। का हो गे भैया? ए सुनत हस भाई? हाँ भैया। अतका दिन तो मैं हा ए बात ला बोलना नहीं चाहत रहे हंव, लेकिन आज 10-10 साल हो गे हमला यहाँ, है नहीं? हाँ। लेकिन तोरो एक आध झन लोग लइका नहीं हे, हमरो घलुक नहीं हे। हाँ। कमात खाथन, गांव में अच्छे सुनता से हमर मन के चलत हे। हाँ जी। लेकिन आज घर में शांति कब आते न कहत रहे जी। शांति? हाँ हो। कि कथा वथा का? कथा शांति। अच्छा, घर ला शांति करवा देते ना। हाँ हो। काबर वो पोको पंडित ला बताए रहिसे, कोमा वाले। हाँ, हाँ। त वो हर हाथ वाथ ला घलुक देखथे, कथे ते काम दुकारा हो जाही। अच्छा, अच्छा। ते ये बात ठीक हे नहीं? नहीं, तोर सोच हा कभू गलत थोरे रहिथे भैया। देख भाई, चीज ला तो दुनिया कमा लेथे, लेकिन भगवान के पूजा पाठ करे में, अरे कुछ हो जाही हमर से, तो कुछ खर्चा कर लेन। हाँ। अउ गांव के दू चार झिन मन ला घलुक बला लेबो। बढ़िया कहत हस भैया। है नहीं? हाँ। अब ये चीज हर सुनता म बनथे, गुनता म नहीं बने। नहीं बने। है नहीं? हाँ। तो एक काम करते हैं। कैसे? ते जा वो पंडित ला लेहे बर। हाँ। अउ तोर भौजी संग में हमर छोकरी हे, ये मन घर ला लिपही बहारही, अब मैं जात हूँ सामान आने बर। तो महूँ तो ओकर घर ला नहीं देखे हों गा। ए दे गा, पूछबे तो नंदन चल देथे भाई। वो खल्लारी के बाद वो बोईर गांव। हाँ। बोईर गांव ले वो दे तहन कोमा लगे हे। अच्छा, अच्छा। हाँ, पूछत जाबे। काय पंडित के हे? पोको पंडित का। पोको? हाँ हो। हाँ। ले ठीक हे भैया। ए शांति। काय जी? ता तुमन हा घर ला लिप बहार के तैयार रखे रहा। अउ मैं सामान बजात हूँ। हाँ जी। अउ सामान ला लाहूँ तहन फेर भाई दू चार झिन आही, अरे प्रसाद पान देबो तो कुछ लागही तो। लागही जी। मैं जात हूँ पैसा धर के सामान ले बर। ले जी, ठीक हे। है? हाँ। ए सुनीता। काय जी? देख ओदे भाभी के संग में बढ़िया घर के काम वाम धाम करे लगबे। अब मैं हा वो पंडित ला बलाए बर जात हूँ। हाँ जी, हाँ। ठीक हे? हाँ जी। सुनीता। हाँ दीदी। चल बहिनी। हाँ दीदी। पूजा कराबो। ले चल भाई। हाँ। सुंदर कले। ले ते ओती जा, मैं एती जात हूँ। हाँ, हाँ, हाँ। मैं लिपत बहारत हूँ। हाँ दीदी। चूल्हा ला बार ले बहिनी, आगी। हाँ दीदी, हाँ ले हो। हाँ। चल ना दई, देख तो हमर घर महाराज हा कहाँ निकले हे ते पता नहीं हे, अउ घर में कहीं खाए पिए के सामान हा नहीं हे, त मैं खाना का के बनाओं, तइसे लागथे। अई ये संगीता। हाँ दी। अई, तोर भांटो तोला बता गे हे का या? नहीं बताय हे दीदी मोला तो। तोला नहीं बता गे हे? नहीं बताय हे। देख ना कहाँ निकाला ले हे वो, हई? अउ एती पूजा के बेर भी होत हे, कतका बेर आही तइसे लागथे। काखरो घर पूजा पाठ करत बइठे होही दीदी। तेकर ले अइसे करथन बहिनी, चल दूनों मिलके ए दुआरी लिप डारथन। हाँ। ले चल। सुना भाई। हाँ दी। दिल लगी मा लगी गे दिल, करोंदा नइ छोड़ंव तोला। मया होगे तोरे मोर, करोंदा नइ छोड़ंव। पानी बिन मछली तड़पेगा, करोंदा नहीं छोड़ा तोला। पानी बिन मछली तड़पेगा, करोंदा नहीं छोड़ा तोला। जिंदगी में लगे दिल, करोंदा नहीं छोड़ा तोला। करोंदा नहीं छोड़ा तोला, मयारू नहीं छोड़ा तोला। करोंदा नहीं छोड़ा तोला, मयारू नहीं छोड़ा तोला। मया होगे तोरे मोर, करोंदा नहीं छोड़ा तोला। जिंदगी में लगे दिल, करोंदा नहीं छोड़ा तोला। करोंदा नहीं छोड़ा तोला, करोंदा नहीं छोड़ा तोला, करोंदा नहीं छोड़ा तोला। चल ना, तोर भांटो हा देख ना, सरी दुआरी लीप डारेन, तभो ओकर दर्शन नइये। कहाँ जाथे, कहाँ आथे, बता के नहीं जाए वो। अउ मैं खाना काला बनावत अइसे लागथे। Hello, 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 hello. Hello. Hari ओम मंगलम गरुड़ ध्वज मेंढ पुंडरीक नो हरि मंगलम गरुड़ ध्वजम पुंडरीक नो नमामि। ओम भगवते नमो नमः। हरि ओम। हरि मंगलम या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। आय बर जात के बाम्हन हो दई हो। फेर मोर मारे कुकरी चिंगरी मन म एक नी बाँचे। कइसे करबे? जेला जेला सुहाथे बाम्हनिन के मारे मोर एको नी लही। अब वो बाम्हनिन मोला घर में नी खुश रहन दे, अब कइसे ढंग के जाहूँ, मिही जानिहा। बैरागी गोरख गुरु, वही दिन के रे बैरागी। बैरागी गोरख गुरु, वही दिन के रे मछरी ला खाथों मैं, कुकरी ला खाथों। ला खाथों मैं, बधिया ला खाथों। मोर मारे टेटका, घिरिया, घोंघी, केकरा घलो नइ बाँचे। बैरागी गोरख गुरु। चलथों घर डहर। हमर सारी घला हे, कोन ला चिल्ला? महाराजिन। आई, आगे महाराज। ये। आई, कहाँ निकाला ले रहे हो? घर में कहीं खाए पिए के सामान ह नहीं हे, कति जाए रथो? मैं जानत रहेंव इसनेच कही कहिके। काबर नहीं कहूँ, हैं? दिन भर के निकले हो, वो टूरी ल लान के रखे हो, त वो टूरी ल काला खवाओं? त मोर रहत ले चिंता का करथस वो महाराज के जात, जिकरे घर जाबो तिकरे घर एक मुठा दार चाउर हमला मिलथे। जिकरे घर जाबे तिकरे घर, त जा ना मांग जांच के लाबे, वो दे सरिता, वो सरिता नोनी हरे आत महाराज बइठ गिस। काहे नोनी केहेंव, मोर हाथ ला देख तो कथे। अब मोला जानत हे। हाँ। देखाइस हे हाथ ला, त कइसे महाराज मैं लोग लइका नी होत हों कहत हे। वही तो वो तोर पति मन मउहा पियत हे, गांजा पीतिस ते होते केहेंव। का? मंद मउहा पियत ओकर पति हे। हाँ। हाँ, त गांजा पीतिस त होतिस। ओकर पति हे। हाँ। त ते हा कहीं तो नी पियस। हाँ। मैं काबर लइका नहीं होत हों? ये बाम्हन घर कहाँ के लइका पाबे बबनी? हाय। सब घर लइका हो। रात दिन तो ते हा मछरी कोतरी में भुलाए हस महाराज। हाय। कभू दिन प्यार के गोठ ला दुबल गोठियाए हस? तोर मारे चरर चरर के मारे आए बर महाराजिन के जात हस, लेकिन मोला महाराज थोरे मानत ते। तहूँ हा महाराज असन रहते त महाराज मानते हो। हाँ। जब से आए हो तब से मछरी धर के आना था, ओला रांध के चिल्लाथस खाथस। काबर वो? काबर नहीं चिल्लाहूँ? ओकरे से नहीं कोई। अभी मोर नाव चलत हे, सोहरत चलत हे, वो बलात हे, वो देखे बर बलात हे। घर में मछरी कोतरी। अभी ये दे घर में कहीं खाए पिए के नहीं हे ले तो कइसे करबो? कइसे करबो? तोर बहिनी का नाव हे, भुला जाथों। ओकर नाव संगीता। ये संगीता। भाटो, पाँव परत। खुशी रह, खुशी रह। कहाँ गे रेहेस भांटो? मैं तुहीच ला खोजत रहेंव। सही में? मैं ईमान से। एकदम पतला गेस भांटो, देख। तोर मया के मारे काय करबे, तोर दीदी के नाम लेके। तभे कहे ओला मत लेग, मोला लेग अइसे कहिके। उही ल तेहा लेगे हस। ई गोठ ला, मोर संग गोठियाय बर तोला जियान पारथे। ओ टूरी ल लाने हों तहन, ओला देख के मुचुर मुचुर हाथ अभी कही चीज, अरे सरिता कही के हे रे। काहीं नइ कहिस दीदी भांटो मोला। देख, ते हटाओ रे टूरी, हाय, तेकर ले नइ आय रहितेंव त, मीं ह कर डारतेंव सब बुता ला। देखे नोनी, देखे, देखे। अइसने हे भांटो, हाँ। दीदी हे हमो। ये चिकती हे, त कहाँ लोग लइका होही? मोला भाभी नइ देख, खाव खाव करथे एकदम सब। टूरी तोला कुछ दिन राखहूं ना, मोर सेती तीन लइका हो जाबे। हाँ, देखबे, होही, होही, होही। हाँ। ते हाँ, चल सोज बाय बुता ल कर रे रंडी। ये दे, ये चिकती हे, महाराजिन के जात हे, एक गोठिया दे तो सारी संग ते का होगे? अरे सरिता, आ तो। माँ कसम, तोला देखथों नहीं, मोला अइसे लागथे, झन पूछ। बता ना भांटो। ईमान से। ईमान से। ए सरिता। हाँ भांटो। ए टूरी तोर चेहरा, दिल म मोरे बस गे वो, मोला काबर तरसाथस रानी वो, मोला काबर तैं बलाथस रानी वो। देखे ना। का होगे महाराज? हाय, ओकर सन मटपिट मटपिट नाचथस, मोर सन तोला का जियान पारथे? नाचत तो हों। नाचत तो हों, नाचत तो हों। दिन रात जिंदगी भर नचात हस। काय बता? कइसे करबो? कोई जजमान तक ह नइ आथे, अउ घर में कहीं इच्छा नइ हे। नइ लागे महाराजिन, पोको महाराज कहत लागे। एक न एक हमर घर महाराज इसने भर कथा लाने रथस, एके दिन सबो ला पिसवा देथस, अउ तेलहा तेलहा खाए बर मरथस। ईमान से देखत रह, अभी से जजमान नइ आही त कबे ऊपर वाला भेजथे वो। का? हाँ, ऊपर वाला भेजथे जजमान ला। ऊपर वाला भेजथे? हाँ। अतका बेले नइ भेज डारतिस, हैं? हैं? भेजही ना, ये आई। महाराज। आई, का हो गयो? ओहो। आई। भारी पीरा। आत रे। भारी पिरात रे। तोर भांटो का पिरात हो? कति पिरात हे? का पिरात हे? पेट हा। पेट हा? आई, त कइसे लागत हे? केरा ल खवाए हे तो। आई, दीपक बिच्छल बिच्छल ला मत खा के केरा च ला खाहूं कि मारथस। लान तो रे सरिता पानी ले रे। आई, जा तो लोटा पानी दे दे, वही बाल्टी में होही जा। बस रे। लान, लान, ये दादा रे। आई? कइसे करथस महाराज? बड़ जोर से मुरकेटत हे। आई? आहा। भांटो पानी, पानी। ई कर ले बे तुम्हारा। अरे दाद रे। देखे, दीपक कथों केरा केरा ल मत खवा रे टूरी, दे आओ केरा च ला देथस भांटो खाही कि। कहो चली मया गा। दे रहे हो दीदी। मुंधियार हे, अभी पोहाय घला नइ हे। ई कर बइठ जाव का कथों। एको झन तो नइ हे। ना रे ना। ये जनेऊ घला ह नइ देखा। रा ना कान में खुसे रथों। बता दे रे। आहा, अतका जोर से गैस भरे रिहिस केरा के। नइ खांव वो, नइ खांव केहेंव, अउ बाँचे हे। ये जनेऊ ला का हो जाथे? ये में नइ रहस रे। बने आराम से बइठ लेथों। हाय, भारी मुरकेटिस हे गा। आज ले मैं केरा ल नइ खांव। आहा। हाय, हाय। चल गा। अब भइया बोलिस मोला पंडित ला बलाए बर। अब महूँ तो ओकर घर ला देखे नइ हों, लेकिन पूछत जाहूँ। आहा। ये जनेऊ हे मेरा न कान में। या। ये कोन हे सारा बेटा हा, नइ दिखत होही लोटा ला। ददा रे धुंधरा, अतका मुंधरहा हाल कोने रद्दा म बइठे, लेकिन जानही तेकर ले मोला गारी दिही। कोन हे कथों? मोला का करे बर हे तेकर ले मोला निकलना चाहिए। अंधरा साले के आँखी नइ दिखिस होही बेईमान गद्दार के। बाहिर बइठे लोटा ल मढ़ाए कहिके। देखथों एको, एक बूंद नइ हे। कइसे करों कथों, तरिया 2 किलोमीटर हे, पोहा जाही। हैं? पत्ता में कते करे हे पत्ता? बरसात हे। या दे चिपहा में होगे। कोई नइ देखत हे। हरि ओम मंगलम गरुड़ ध्वजम। कोन कोन जे? कोन रे? हैं? कहूँ नइ हे। हरि ओम मंगलम गरुड़। कोनो गरवा ल देखे हो का जी? कहीं हो। अरे, कोई नइ देखे। अरे, महाराज के जात। हरि ओम, हरि ओम। तरिया डहर जाहूँ। नर, नर, ना। कइसन मछरी मन पुचपुचात हे रे। बिहनिया के बेरा अभी तो कोई चीज नइ आत हे। दुए ठन से काम हे मोला। बांध देथों। बस रे, सरांगी मन तो भारी हे गा। मैं ह सरांगी ल नइ खांव ना, एको ठन मोंगरी पा जाते ते। ना रे ना, ना। मोंगरी मार दिस रे। तोला रे मोंगरी, अभी मैं ओला मारे, तोला मैं मार। अरे तरिया पूछत हन, हमर बइला देखे का जी? कोन हे हमर खेत ल मतात हे रे? कोन हे कथे? अभी अभी ओ दे लूना रिहिस हे, अउ कोते कूद कूद के उहाँ हे करत हे रे। ए पहाटिया कते डहर ले आथे कथे। या। या, जय श्री राम महाराज। खुशी रह बेटा, खुशी रह। कइसे करत हस महाराज? कहीं नइ करत हों, इधर एती आ रहे हों ना। हाँ। त गरवा तुँहर तिवरा म दतात रहिस, तेला खेद देथों कहिके। हाँ, त कइसे अइसे अइसे कूदत रहे जी? कूदे थोरे महाराज, दउड़त रहे बछरू के पीछू पीछू। त ये डबरा करा कइसे मता डारे हस जी? ई में भैंसी बइठे रहिस हे। ई में? त? ओहो, अच्छा त मता दे हे जी। त पूरा मता दे रहिस हे। ते कहाँ जात हस? मैं हा खेते डहन देखे। हाँ, ले जात रे भाई। देखे, बाँच गेंव। जा, मोरे पारखी म एक ठो धरहूँ गा। अब एला रांध कूट लूहूँ, तब नहाहूँ। हरि ओम भगवान मंगलम गरुड़ध्वज मेन पुंडरी सिया राम, सिया राम, राधा कृष्ण हरि ओम। मैं महाराज जी। आई, आगे महाराज हल्का होके। हाँ। अउ बने गोड़ हाथ ला धो के आए हो? भारी धोए हँव वो। देख ना, चिखला म लटके हे। ए कने हरदी मिर्चा। तैं कहाँ पेले रहे महाराज अतका चिखला? मछरी धरे हँव। का? एक दू ठन धरे। ते फेर लाने हस ओ मछरी ला? इधर मारे मैं खाए ला नहीं सकूँ। खाएच नहीं सको, कोनो जजमान आ जाही अउ निमारत रबो, हमला बने सहारा ही। त ते मुहटी डहर रबे, मैं निमारहूँ, ते भितरा देवो कबे, ता भितरा दूँ। ते चल, ओला बारी डहर लेग। मैं खाहूँ, एकर पीस देन हरदी मिर्चा। ते बारी डहर लेग, मैं हरदी मिर्चा नहीं, काला पीसूँ। तोर मोर बनबे नहीं करी, तेकर सेती तो। ये ले, ले धर। इहाँ घर में सबो चीज हाबे, अभी भगवान के पूजा तक ह नहीं होही। हाँ, ले चल पूजा कर देते। ता पीछू बनाहूँ। त चल ना हो। ले चल। अउ माचिस कहाँ हे? धरे हँव। हाँ, ले चल। ए नोनी। धरे। चल तो। नोनी, कहूँ तोर भांटो सही पति मिले। चल, भगवान के पूजा ल पहिली करो। अउ बने सुमार के करहू, ताकि एको झन जजमान आए। नी लागे वो, देखत रहिबे, पोको महाराज कहत लागे। अउ ते नहाए हस, धुन नी नहाए हस ओ? मैं कहाँ नहात हँव? आई? मैं कहाँ नहात हँव? त ते नहाए नइ हस त भगवान के पूजा करबे? वाह, त पूजा भगवान सब तभे हमर घर भगवान ह नइ चिन्हत हमला। चिन्ही, ते मोर संग मयाच करबे त चिन्ही। आई, त काय मया नइ करत हों, त अतका दिन इसने कट जात होही। मैं वहाँ कुरिया म रथों, ते यहाँ कुरिया म रथस, त काला। अब कइसे करबे? लइका लाने हों त ओकर संग सुतत हों। हाँ। ले, ले, चल। सारी हमार संग पूजा करबे, हैं? चल। बोल सरस्वती मैया की जय। बाम्हन के जात हँव दाई, पूजा पाठ ल करत हँव। अब बाम्हन ले हमार ए दिन के आत ले एको ठन लइका देवे, ताकि मोरो वंशज ह चल सके। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, ओ स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। करुणा के सागर तुम पालन करता। ओ स्वामी तुम पालन करता। विषय विकार मिटाओ, विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, ओ स्वामी जय जगदीश हरे, ओ स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। हे जगदीश हरे, कर्पूर गौरव करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितम नमामि। ले महाराज, पूजा पाठ तब होगे। हाँ, होगे। अब नी लागे महाराजिन, त देखत रहे, 6 महीना के अंदर में ते गर्भवती नी होबे नी, हाँ। ते मोला पोको महाराज झन कबे। हाँ महाराज, ले ठीक हे। हाँ, अब ले देखत रह, बार नइ बांधे रहे मन के। लगथे तो इही हर महाराज के घर ए कस लागथे। काबर एदे लिखाय हे पोको महाराज। ए महाराज हावो का गा? आज इन कोन चिल्लात हे? अई, कोन ओ बाबू? पाँव परत महाराज जी। खुशी रह बेटा, खुशी रह। अउ महाराज हावे वो? हाँ, महाराज तो हावे। त मैं थोड़ा से काम से आय रहेंव महाराजेच करा। अई, का काम हे बाबू? वो घर के हमर पूजा पाठ कराना रहिसे। पूजा पाठ कराय बर ए? हाँ, हाँ। त कइसे अभी महाराज ला ले जाहू? हाँ, आजे ले जाना रहिसे अभी मोर संग। हाँ, ले ठीक हे, मैं महाराज ला बोल देत। हाँ, बोला ना। महाराज। ओए। देख, हमर घर जजमान आहे वो। हाँ, कहत देरी करत देरी नइ हे वो। अउ ये जे पूजा पाठ करहूँ कहाथे। हाँ, हाँ। त दक्षिणा ल बने ले रबे, हाँ। घर में कहीं इच्छा नहीं हे। हाँ, वो काला काला जादा लूँ? अई, तेल, घी, शक्कर, आटा, सब चीज ला। त वो केरा ल नी लानो? अई, केरा ल काबर नी लानबे कथों? वो दे तो पुर पुर करथे। ये दे महाराज, लइका मन आथे नान नान। हाँ, हाँ। महाराजिन दई दे ना केरा कही त मैं काला दूहूँ? हाँ, ले रे भाई, वहू लानहूँ। तेकर ले ना, केरा लाबे, सेव लाबे, हाँ। अंगूर लाबे। हाँ, जतका सामान हाँ, ला। जतका सामान ला, अउ काय कथे, ते नी आने सकबे ना, हाँ। मोला मिस कॉल करबे। हाँ, ले। हमन ओ टूरी सन जाबो, एक ठा बोलेरो ल धर के। हाव, हाव। ले, ठीक हे, जा। तोर आखिरी के नंबर कतका हे? अई, 420 तो हे। हाँ, ले, ठीक हे महाराज जी। ए, सरिता, तोर दीदी ल देखे रहिबे, मैं पूजा में जात हूँ, पाँव पड़े ला। हैं? हाँ। या हाँ, बाबू। या, पाँव परत महाराज। खुशी रह बाबू, खुशी रह गा। सुनत हस? हाँ। मैं हमर घर के पूजा बर ना मन्नू जानथस? अच्छा, अच्छा। कोलदंगा बहू वाला? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओ, मोर बड़े भैया हे गा। अच्छा, तोर बड़े भैया जी? हाँ, त मैं तोर घर ला देखे नहीं रहेंव। हाँ, हाँ, हाँ। त ओकरे बर पूछत पूछत आय हूँ। अच्छा, अच्छा, का बात हे? ओ घर के पूजा पाठ कराना हे गा। अउ? बाल बच्चा बर तको देखाना हे। पुत्रेष्टि यज्ञ कराना हे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तोर नहीं हे जी, मन्नू के नहीं हे, तेला जानत हों। हाँ। ये गाँव बलाय रिहिस गा, फेर मोला बने बलाबे नहीं कहिस, बलातिस ना त आज ले तुँहर घर लोग लइका होतिस बाबू। ओकरे नाम से तो कोनो जगह मैं जिहाँ जिहाँ देखे हूँ नी, हाँ। 80 साल के बुड़गी तक लइका होय। तोर नाम अच्छा ही थे गा। हाँ, पोको कहत लागे। अब भैया हमर कनो डहले सुन डारिस हे ये बात ला। हाँ, हाँ। तो तोर जगह मोला एकदम जरूरी भेजे। अच्छा, चले ठीक हे। हाँ। के बजे आहूँ? अभी चल ना गा। हाँ, ले ठीक हे, त सामान वामान ला ले डारे हो? सामान बर गे ना भैया। अच्छा, काय काय लागथे जानथस? काय काय लागही? 6 किलो माछी के दूध लागही पहिली। हाँ? 6 किलो माछी के दूध। गाय के दूध, भैंसी के दूध ला देखे हूँ, सुने हूँ मैं। त कहाँ मिलही ये? वही में तो ये लइका लोग के भाई हे, हुमन ला डारथों गा। अच्छा। अउ कम से कम 50 किलो पूर्ति हे, मच्छर उड़थे ना। हाँ, हाँ। लाइट मन में। अच्छा, अच्छा। तेकर हड़ लागही। ले तो, ओला आगी में जोर देबे तो हाँ, कहीं जल के राख हो जाही, ओकर हड्डी कइसे हुमन डारे लागथे बेटा। ओहो। हाँ, ये दू ठन चीज ला डारबे ना, हाँ, हाँ। वो लइका हा बाबू छोही। अइसे? हाँ। त सुन न महाराज, हाँ। अरे जो भी कीमत लुहू, ओकर ले लुहू। हाँ, हाँ, हाँ। आप मन जग होही तो पकड़ लो। मैं तो राखे रहथों बाबू, कतको आथे मोर घर, कतको जाथे। हाँ, हाँ। ले ठीक हे। ले चल ना त। हाँ, त मैं झोला झंकर धर के आते हैं। हाँ, हाँ। घर माला लिखवा को राख राख। ठीक, ठीक, ठीक। ए संती, कहाँ हस वो? काय जी? अउ ये सब लिप बहार डारे हो ना? हाँ जी, सब काम होगे। अइसे? रंधई कुटई घलुक होगे? सब चीज होगे। भाई मन घलुक आत होही? आवत हे। अरे आत होही कहत हों। हाँ जी। ये देख, ये देख, कहत हे साथ है। सुनत हस? हाँ। वो पंडित ला तो अच्छा मुलाकात होइस मोला घर में। हाँ, हाँ। वो हाँ, संग संगे चलो महाराज के, नहीं बाबू, ये कना भाग चल। ले का होही? मैं तुरंत आते चौकी। ए चौका ला पुरते रहो, आत होही महाराज हे। हाँ। पूजा पाठ के सामान मन ला दिखाओ। हरि हम। ए सुनीता। जय राधे गोविंदा, मन भजले हरि का प्यारा नाम है। जय राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का, मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का। हरि ओम भगवान। कहाँ मन्नू गौंटिया हस? आज कइसे लगथे वो महाराज ह? सामान मन ला तैयार करे हँव। दीदी, ए दीदी। पाँव परत हँव महाराज। भगवान बेटा दे। दीदी, आना दई, महाराज आगे। ए कति नोनी हरे? पाँव परत हँव महाराज। भगवान बेटी दे। पाँव परत हँव महाराज। भगवान बेटा दे नोनी। कइसे नइ लागथे वो? कोन जनी दीदी, कइसे गोहेन गोहेन बस्साथे वो? अकरहा बस्साथे। तर दई, अकरहा कइसे में का होगे वो? कइसे ढंग के बस्साथे वो? कइसे कथस? ओ पाय के तुमन ला कथों, रस्ता तीर तीर के गोबर ल मत आनो। अरे गोबरहंडा म जाते हो, लइका मन कहूँ चीची कर दिस होही, तेला तो नइ आनते हो। नहीं जी, ये तो घरे के ताय। हाँ। अइसे? गरवा गा ढीले हे तो ये गोबर लीपे हे। सही बात हे वो, कइसे महूँ ला उसने लागिस। का, कइसे बस्साथे? नहीं जी। दादा। का होगे मन्नू लाल? वो हे, कहीं नहीं महाराज, घर के सुनता ल बनात हे। अपन गोठियाथो जी, मोर बारे में बुराई करथो का? नहीं महाराज, ये घर में अउ का का सामान हे तेला। अच्छा, जटना वटना जटा। ए भैया, ओए। सुनत हस? कइसे? ये बात ला ना, हाँ। महूँ अब्बड़ बेरा मने मन में सोचत हँव। कइसे? इहाँ जइसने वो बदबू आथे ना, हाँ। तइसने महूँ गेंव गा वो एती आना धुरिया में। हाँ। महाराज घर गेंव मैं। अच्छा। अउ महाराज के पाँव परेंव नहीं। हाँ, हाँ। न कि ककन महकत रहे गा। अइसे? अउ अभी सेम त हो न हो इसने में। त ते कइसे जाने रे? वो का वो घर में देखो वो ये सेंट मिलिस। इसने में बाहिर बइठे रहे त ई टूरा त नहीं हपट गिस होही। त ते कहीं ओकर परछो छुपाए का? नहीं, मैं तो पाए नहीं हूँ, लेकिन हाँ, ये दे, इसने मोला मिलत हे ना। एक काम करते हैं। अरे भाई, हमर घर में आने हन महाराज ला, हाँ। अउ इसने करबो त नहीं बने, तेकर ले एक काम करथन, कइसे? अपन बनता। हाँ। अब जनता ल काबर गोहराबो? भाई चल, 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 चल। भाई गई टूरा हरे। मोर फदीदा करत हे, मोला काय करना हे? ए महाराज, कइसे? सब सामान तैयार होगे। आओ। त फेर? अच्छा, नरियर सुपारी लखो। हाँ। बैठो। हाँ। अच्छा, बैठो नोनी, बैठ, बैठो, तुमन जोड़ी जोड़ी बैठो। बैठो। हरि ओम मंगलम गरुड़ ध्वजन। हेलो, हेलो। कइसे, कइसे करथो बाबू हो? हेलो। कइसे? ये तो का? कैलाश जी, उर्वशी जी एवं प्रताप जी, इन तीनों की तरफ से मया के संदेश नाच पार्टी कोलगत को 50 रुपए से सम्मानित किए हैं। हम इन सभी को अपनी पार्टी की तरफ से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। धन्यवाद, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। काय करे बर तुँहर घर? ए देखा, अउ शांति करबे कथा, ओकर बाद ए दे लोग लइका के बारे में घलो पुत्र आज्ञा करवाबो। अच्छा, अउ पुत्रेष्टि आज्ञा करे बर। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक हे बाबू, हो। त छोकरी मन ल एती बइठन दो, नोनी मन ल। त एती नइ बनत हे महाराज। कइसे उल्टा पुल्टा बइठहू जी, महाराज के तीर में बइठही। त नइ बने। हाँ। ले रे भाई, अब तोर बात नइ मानबो त कहाँ बने? भगवती ये बैठो। कइसे नियम हे? ए, शांति, ए दहा क्रांति दहा जा। हाँ, तीर में बइठो नोनी, मोर दहा तो ध्यान। लीला जी, ओ पार हमन बइठन कहत रही हूँ। कति दहा? ओ पार। एती आ जाओ तुमन का। बड़े बड़े दहा रही कहा। आजी, एड़ा ना। हरि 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 ओम। अरे ना। अच्छा, जय गौरी गजानन हरि ओम मंगलम। हरि पितृदेव मानवे स्नानम ध्यानम गौरी गजानन पूजिये। हाँ, फूल चघा दो बाबू। हाँ, ये दे महाराज। यहू मन ला दे दो। ए, पुष्प यारे समर्पियामि। गौरी गजानन पूजिए, जिनसे विद्या पाना है। हरि मंगलम गरुड़ ध्वजन, एंड कहाँ ले कहाँ आ गे। हरि, ए बाबू हो। हाँ। अब एक सामान ला लानो। हाँ, अंदर हे ना महाराज। अंदर हो? हाँ। अच्छा, देखा नोनी तोर हाथ ला। अब मोर दहा ल देखबे, कइसे लइका नइ होबे तेहा, पोको के देखे। देख ना नी। ए दई, बने देख ना महाराज। एकदम देखत नोनी। थोकन अउ। बने देख ना महाराज। अरे ये सुनीता। काय जी? ते कइसे कलहरथस? आई महाराज, नारी ल देखत या। नारी ल देखत हे? त? तुंहर घर के मन भरमाहय का ओ? त भरमाहय तोला का? एहू पाय के लोग लइका नहीं होत नोनी, ईमान से मोर देखे ले। त महाराज ने अपन काम ना करे तो चुपचाप रहिथे हम। देखा नोनी। महाराज देखते हैं। मोला देख नोनी, एती देख। आहा, बने लगत महाराज। ये कुचरों का रे भाई, वो कम बोले लगा महाराज कथे। कइसे नोनी? नी लागे बेटी। तोर ना। हाँ? दू झन टूरी टूरी हे माँ कसम। मस्त लगत महाराज। नी लागे बेटी। हरि ओम ये देख जी, दू झन टूरी टूरी हे का तो। हाँ, हाँ। तोला देखा बेटी। नरे नरे, एती देख। कइसे कथस महाराज? आते नारी ला देखा तो बेटी अभी। ले देख महाराज। मोला देख। अरे दादरी, ए महाराज, मोर दिमाग खराब मत करबे। का होगे? आज 5 साल होय, ओतका धुरिहा में गे नहीं हों, अउ जतका धुरिहा वो 5 कोस में चल दे। भाई के दाज में लइका होत नहीं हे। त अतेक कस आके, अरे हाथ के नारी हे तो यहाँ करे। अरे जतका जाबे गड्ढा में ओतका बाबू लइका होथे। माँ कसम दाई हो, अतका दिन होगे मैं हा, ओतका धुरिहा गे नहीं हों यहाँ। तुंहर घर नहीं देखों बाबू हो। ले महाराज देख, महाराज के अपमानी करथो तुमन। ले बइठ महाराज बइठ। ओ हो रे। ले ना जी। देखा नोनी। ये दे महाराज। का रे जी कल्ला जात रे। ये महाराज। कइसे होइस? माँ कसम मोर जी कइसे ताला बेली हो जात। काहे महाराज? तोर में? हाँ? जुड़वा बाबू हावे नोनी। हाँ। तब पोसा गे महाराज। ओतका म पोसा अउ देखहूँ नी, त तीन ठन संग। ये महाराज, ओतका धुरिहा के पहाला एक कनिया आघू करवाहूँ, ये काबर उसने सिली सोही दर्जी वाला कथो। कइसे करथा जी? कइसे करथो? बने करथो। एकर दारी तेहा करवाथस, मोर दारी उसने हेल्ला करत। आई, महाराज, हाथ में देखा थे, दू झन बाबू हे कहा थे। बने कहा थे वो। ये दे, देखे हाँ बेटा। ओ देखा। मंगूलाल, मोर देखे रे। माँ कसम पोको महाराज कहत लागे। सुने थस महाराज, आज तोर मुंह में दूध भात चुरे, ये बात ह कहूँ सच हो जाही। ये दे अकेला कर देतो तहन देखत ना। जुड़वा तोर बर ये ड्रेस ला ले दूँ। आओ, चलो फूल धर लो हाथ में, स्वाहा करना हे। अउ देखो भाई, हाँ। मैं हा एक दू ठन बात अइसे आथे, जेन ला सबो झन ला बोलना पड़थे। हाँ, हाँ। अउ कुछ बात अइसे हे, तेला मीच भर बोलहूँ। अच्छा। समझ गए ना मोर बात ला? समझ गए। हरि ओम मंगलम गरुड़ ध्वजम पुंडरीकाक्षो हरि। का नाम हे बाबू? मोर नाम मन्नू हे। हाँ, तो बाप तो ददा के नाम? मनसा हे। का गोत हो? पांडियन का? गोत, गोत। चिपराहा गोत। चिपराहा गोत बाबू। अच्छा, नोनी मंगलम गरुड़ ध्वज। ये नोनी का गोत हे? ये चिपरी ही। चिपरी नोनी के तरफ से नोनी बाबू उत्पन्न होय। हरि मंगलम। अपन अपन दई ददा के नाम धरो गा। अपन अपन दई ददा के नाम धरो गा। हाँ, अपन गोत्र के नाम धरो। अपन गोत्र के नाम धरो। अपन गांव के नाम धरो। अपन गांव के नाम। अच्छा, ये फूल ले लो बाबू हो। हाँ। ना रे, ना रे, ना। अच्छा, घी ल मंगाओ। हाँ, ये हवे ना महाराज। चघाते जाओ घी, ओम नमो स्वाहा। स्वाहा। काली आई स्वाहा। स्वाहा। 2 किलो घी लानो। 2 किलो घी लानो। अरे केरा ल लानो, भोग लगाओ। अरे केरा ल लानो, भोग लगाओ। ये कइसे ढंग के आदमी हे? ये कइसे ढंग के आदमी हे? अरे देख, मोर दिमाग खराब मत कर। मोर दिमाग खराब मत कर। अरे केरा ल लानो जी। अरे केरा ल लानो जी। कइसे ढंग के बोलथे ये मन कस? ये मन कइसे ढंग के बोलथे? ये जी, मोर दिमाग खराब मत कर। ये जी, मोर दिमाग खराब मत कर। अरे का बोलथो यार? अरे का बोलथो यार? बड़ा मुश्किल हे। बड़ा मुश्किल हे। मोर दिमाग खराब होही नहीं। मोर दिमाग खराब होही। कुछ नहीं, काय कर लूँ रे? काय कर लूँ रे? काय कर लूँ रे? काय कर लूँ? चुप ना रे। चुप ना रे। अरे चुप ना बे। अरे चुप ना बे। कइसे ढंग के मन आदमी? कइसे ढंग के? काय करूँ रे? काय करूँ? अरे दादा रे। ओहो। आहा। महाराज जी, नी बाँचों रे। आई, ते का बसा बोलबो ही काना थोबे वो? अरे सरिता, आधा ल उतार रे। आई, सबो ल काबर बोही काने होबे? जा तो दरवाजा में पटक डारी तइसे लाके। अरे पटके नहीं हो रे महाराजिन। ता? अइसन मारिन हे मोला चारों पांचों झन रे। का? मारिन हे वो। मारिन हे? ये दे मैं केहेंव दू चार ठन बात ला मोर संग कहू। हाँ। केहे के लइक ला, नी केहे के लइक ला, वो स्वाहा करहू केहेंव। हाँ। वो मन कहत कहत मोर माथा ल गरम कर दिन, तब पीटिन हे मोला। तहूँ केहे होबे, तहूँ मारे होबे, त तो मारिस हे। त मैं सकेंव नहीं त काला मारतेंव। आई, त ओमन पाँच झन, अउ तेहा एक झन, त सक जाबे। इतना मारे महाराजिन। अरे सरिता, कुर्सी लान तो रे। कुर्सी लान तो बहिनी। अउ जा तो, वो माटी तेल हे लान, ओला रुतोहूँ। ए दादा। माटी तेल में सार देथन महाराज। ते झन सार न, सरिता सारही। अउ मैं सारंव त नी बनत हे, हई, सरिता सारही। तोर ह लकड़हा लागथे रे। हाँ, मोर ह लकड़हा लागथे, ओ टूरी का बने लागथे नी। मैं तोरे मारे मर गेंव। ले सार दे रे। एती, एती ल सार वो, एती तो माटी तेल। आहा, ये दई। आय, वो बड़े टूरा तो ये दई। काय माटी तेल ए, धुन रोगहा सुरखा ए रे। माटी तेल ए वो, माटी तेल ए। धुन कुकुर ह पेशाब करे ते हरे ते। कइसे गोठियाथस तइसे लागथे। एमे झोंके रहे होता कथों। ए आय, महाराजिन भारी पिरात हे, मैं का सुतत हों। हाँ ले सुत जा, तोर बर हमन हा अब काला बनाबो, सबो सामान ला छोड़ के आ गे हस। अरे सब ला जोर डारे हंव झोला में, एक झोला भरा हे, केरा भरा हे, अंगूर भरा हे, पिसान भरा हे, शक्कर भरा हे। ले तो, अब कइसे करबो ताऊ? धरहूँ कहत रहेंव ततके बेर मोला मारिन हे। अउ तोर पूजा पाठ के सामान कहाँ हे? सब उहे छूटे हे। ले ना। अब कोनो जगह अउ पूजा करे जाबे, कबे त काला धर के जाबे? वो दे घनश्याम घर जाहूँ फेर। हाय, ये दादा रे। ए संतराम, ए भाई, ए सुन ना भाई। हाँ, बता ना। अरे शांति तो हो गे। हाँ। लेकिन एक ठा बात हे। कइसे? अरे सामान ला घर में हवे, ये सामान ला महाराज घर म राख देतेन कहत रहेंव। त वो भाग गे तिहाँ, काय करे जाबो जी? ए सुनत हस भाई? हाँ। अरे पूजा पाठ के सामान ला घर में रखे के नहीं होय, महाराज के वो हर ओकर जगह में लेग देथन। लेकिन महाराज कइसे इसने उटपुटांग भाग गे कथों? समझ में नहीं आय यार, पूजा पाठ तो बढ़िया होइस, लेकिन जिसने कबे किहिस उसने केहे हन। अरे एक आध कनी गलती हो जातिस तहन हमर जिंदगी के सवाल रहिस हे। हाँ। है नहीं? ए शांति, चलो तो। एक काम करथन। कइसे? अरे वो छोकरी ल बला ले, सामान ला सब कोई धर के जाथन, अउ महाराज घर ये सामान अमरा देबो। बने कहाथस जी, जाबो अमरा के आबो, अउ माफी घलो मांग लेबो। हाँ, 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 चलो। ले चलो। ए जाए के मौका घलोक मिल जाही। हाँ जी। अब जे दिन ले शांति करवाए हन, वो दिन ले कतका फुरसुत लागत हे। हाँ जी। है नहीं? मन हा तंगा हो गे वो। ले चलो। सामान पकड़ो जल्दी। ले चलो, चलो जल्दी। इही घर हरे। इही घर हरे। मैं चिल्लावत हंव। चिल्ला, चिल्ला। ए महाराज, ए महाराजिन दाई। आई कोनो बाबू? मैं हर मइनसे हंव। आई, मइनसे तेला त महूं देखत हंव। पाँव परत हंव दाई। खुशी रह बेटा, खुशी रह। कोन गाँव ले आए हो कहत हंव? ये दे कोलदा गबौद ले। आई, कोलदा गबौद ले आए हो? हाँ, हाँ। त वही तो हमार महाराज हा गे रहिस हे। अरे वही पान प्रसाद ला धर के आए हन, महाराज हा छोड़ दे रहिस हे। हाँ। त ओला अमराए बर आए हन दाई। अब्बड़ दूर ले आथो बाबू। अउ कोन कोन आए हो? सब्बो कोई परिवार सुद्धा आए हन। आई, परिवार सुद्धा आए हो? हाँ। ले सामान ला, ये दे दान कर दो बाबू। ए, वही दे डहर रख दो। पाँव परत हंव महाराजिन दाई। खुशी रह बेटी, खुशी रह। पाँव परत हंव महाराजिन दाई। खुशी रह बेटी, खुशी रह। पाँव परत हंव महाराज। खुशी रह बेटा। सुनो ना बाबू। हाँ, हाँ। अब अब्बड़ दूर ले आए हो। हाँ, हाँ। थक गे भी हो, थकान भी लागत होही। अब ते जानत हस। तेकर ले मैं हा अब्बड़ अकन नाश्ता पानी बना के रखे हंव। धन्य महाराजिन दाई, हमर भाग तोर घर में आए के अवसर मिलिस, अरे प्रसाद पान पाए के। त ये दे, का कथे, नाश्ता पानी ल कर लेतेव कहत हंव। ले ठीक हे दाई, प्रसाद घलुक पा लेबो। हाँ। अउ बढ़िया ये दे, तुंहर घर में आए के अवसर घलुक मिले हे। त ये दे बाबू, हमर महाराज ह ना सरी सरी केरा, सेव, मुसम्मी सब ला सकले हाबे, त ये दे काय खाहू कहत हंव। अब अइसे महाराजिन दाई, तोर घर के प्रसाद अमृत हे, जइसे बढ़िया बनही, वइसे दे देते कहत हे। ले, त तुमन इकरा बइठो बाबू, मैं लानत हंव। चल ठीक हे। संगीता, ए संगीता, ओ दू झन बाबू मन आए हे, तेमन ला जा ते हा प्रसाद दे के आबे। हे भगवान, आज बढ़िया खाए के अवसर मिलिस हे। एक तो महाराज घर कभू दे नहीं, कंजूसी के तरके हे, अउ आज बढ़िया हमला खाए के मौका मिले हे। जजमान घर सब ला वो रुंग रुंग के मांगथे। सही बात हे। आज अच्छा कस के खाबो हम। मैं तो एती उलगत रहूं रे, गेदुर बरोबर तले उदहा लीलत रहूं। हाँ। कहाँ बाबू हुआ? हाँ। क्या? लेवा। हाँ, ले, ले पोरस दाई, पोरस। ले बने पोरस दे बहिनी। त कहीं पतरी। ए दाई, ए दाई, ये बता रे। ये तो चमचम ला देतिस। मोर डौका असन भांटो ल मारे हव रे। वाह, वाह, वाह। बिचारा पूरा माड़ी गोड़ा छिला गे। नकटी, हाय, तोला ओकरे बर लारे हों रे, हाय। भांटो ला डौका असन कहाथस, हाय। भैया। तेकर ले ओमन ला का ए दादा, चल भैया, चल, निकाल यहाँ ले। ए देख, आज छोकरा पिला ल डौका नहीं कही तो का, डौकी कही का? बिचारी बने कहाथे ओला भी जबरन के मारत हे। भाई, फूटत हे, चल बेटी। भागी। हाँ, महाराजिन दाई। तहु मन था, भूख के मारे मरत हो, ओतका दूर रेंगत आए हो त या। हाँ, महाराजिन दाई। तेकर ले तहु मन नाश्ता पानी खा लेतेव कथों। आई, दे न त महाराजिन दाई। त काय खाहू बेटी? आई, जोन मिल जाए तोन खाबो। ले, महाराज ह ना, लंबा लंबा केरा लाने हो, तेकर ले केराच ला खवा देथों। ले महाराजिन दाई, उही ल दे दे परसाद। हाँ, ले एकरा रेहरा में लात। ले बेटी, झोंक देवत हों। दे न महाराजिन दाई। दाई, कतका बड़ बड़ केरा हे नोनी? ते का खात दीदी? मैं केरा खाहूं बहिनी। ये दाई, मैं पपीता खाहूं। ये दाई, पेट भर गे गऊ। मोर पेट एकदम भरा गे बहिनी। बने भुसौली केरा हो। महाराजिन के चाल ला। महाराजिन के चाल ला देख डारेव अउ तुंहर चाल ला, है? हमर महाराज ह सुंदर कथा पढ़े गे रिहिसे। ये दे दे बात ला बोले बर रे नोनी हो, अउ ये दे बात ला नहीं बोलहू, त वो महाराज ह काय कर दिस, ते ओला कुट्टत ले मारे, ओकर खल्ली के निकलत ले, त कइसे लागत हे, है? देख बेटी, महाराज ह भगवान के समान होथे, अउ तुमन ओकर अपमान करे हो, कतका गलत काम करे हो। ए सुनत हस दाई, अब ते सही गलत ल टमड़बे। जब पूजा में बइठेन त किहिस कि अरे मैं जइसे बोलहूं उसने बोलबे, अउ हमर से कहीं गलती हो जाही। ये दे बेटा, महाराज ह जइसे भी रहय, अपन जगह सही रथे। काबर ओहा भगवान घर से वरदान पा के आय रथे, अउ भगवान के समान होथे महाराज ह, त तुमन गलती करे हो बेटा। ले, ठीक हे दाई, अब हमर से गलती हो गे, हमन अपन बिनती करके तुमन ला क्षमा मांगत हन। ए महाराज, अब गलती तो कर डारेन, ते केहे हमन समझ नहीं पाए। नहीं समझ पाए बाबू, का करबे, गुस्सा मोरो हो गे, नहीं लागे तो ई दिन के आत ले न ते देख लेबे, तुहर का बाबू के बाबू लइका होही, होही, होही। मोर पोको महाराज के आशीर्वाद। सही बात कहत हस महाराज। अउ रिस दुख नहीं होवे भाई। काबर रिस दुख होहूं जी? तोर आशीर्वाद हमेशा लगे रहे। लगे जुड़वा टूरी आही। ले ठीक हे महाराज, कहाँ पर खुशी रहा बेटा, भगवान बेटा दे। जय जगन्नाथ स्वामी। बोल दुर्गा मैया की जय। खल्लारी मैया की जय। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वाले को ही मिलता है मौका। हाथ से अपने खोस देना, माँ का ये खिदमत का, जन्नत का मिल जाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या, पल जन्मों का, जैसी करनी, वैसी भरनी, जैसी करनी।